अरे गुरु, तू कड़ै डिगर गया रे? अरे हमनै तेरे किसा गुरु पतळाहा कित पावैगा रे? अरे लोगो, मेरा तै गुरु मर गया अर मन्नै विधवा कर गया। ओए रे गुरु, तू तो जीवै है, मैं पर लाडू। अरे छोरो चटकनाथ मटकनाथ, अरे कहाँ मर गए दोनों? जी गुरुदेव। महाराज, महाराज। महाराज, महाराज, कहाँ मर गए थे दोनों? चलो, पाँव दबाओ मेरे दोनों। अरे गुरु, हम तो तेरे पाँव के, हम तो तेरा गला भी दबा द्यां। गला दबाइए बाद में, पहले तो पाँव दबा। चलो। चटकनाथ जी। हाँ मटकनाथ जी। आज इसी टांग दबा दे, फिर कदे भी ना दबाणी पड़ै। तो ठीक सै, या टांग तेरी, या टांग मेरी। चल, हो जा शुरू। हो जा। तन्नै मेरी टांग को पटका? या तेरी टांग मेरी टांग धोरै के लेणा है? के लेणा बस है? अरे मार डाला रे। तोड़ दिया तन्नै मेरी टांग को। हाँ। मैं तेरी टांग नै भून के खा जाऊंगा। खा के दिखा। ले। अरे, अरे, खा गए रे। अरे, बचाइए। अरे, तू बचाइए। मार डाला। अरे, मार डाला। अरे, मार डाला रे। अरे, मार डाला। अरे, खा गए। खा गए रे। भाई चटकनाथ जी। मटकनाथ जी। आप इतने नाराज क्यों हो रहे सो? नाराज क्यों हो रहे सो? इसमें म्हारी के गलती है? गलती तो गुरु जी की है। मेरी टांग पै उसनै तेरी टांग क्यों धरी? या कोई गलती थी? ये तो गलता था। फिर म्हारी तेरी किसी नाराजी? कोई नाराजी नहीं। ले दस। ल्या। चिलम पी ले मेरे भाई। अरे जियो भाई। ले। या तो गुरु की गलती थी। हाँ। म्हारी नहीं। तौल कर, तौल कर। गुरु भाग गया। गुरु भाग गया। हाँ भाई, इब हमनै इस गुरु जी की के जरूरत रह रही है? अच्छा? हाँ, मन्नै तै सारे वेद, शास्त्र और ग्रंथ पढ़ के नै अर संदूकां में बंद कर दिए। अच्छा? और? तू तो बहुत बड़ा ज्ञानी ध्यानी हो गया। और? अच्छा, बता फिर एक प्रश्न। ज्ञानी भी, और या मैं या सारी आकाशवाणी का एरियल फिट हो रहा, नहीं दिखता तन्नै? हो रहा। बता प्रश्न फिर। बूझ ले। कुरुक्षेत्र में किस किस की लड़ाई हुई थी? कुरुक्षेत्र में? हाँ। उड़ै गुरुजी कारे चाळ का जूत नहीं बाजा था? जूत नहीं।